विधानसभा कार्य मंत्रणा समिति के बैठक म होइस चर्चा। वित्त मंत्री ओपी चौधरी ह दीन हेवे जानकारी। आज छत्तीसगढ़ विधानसभा के नवा सत्र शुरू होए के पहिली सरकार के कार्य मंत्रणा समिति के बैठक होइस। एमा विधानसभा अध्यक्ष डॉक्टर रमन सिंह के संगे संग मुख्यमंत्री विष्णुदेव साय और राज्य सरकार के मंत्री और विपक्ष के सदस्य मन भी शामिल होइन। कार्य मंत्रणा समिति म दोनों उप मुख्यमंत्री अरुण साव और विजय शर्मा घलो मौजूद रिहिन। मंत्रणा समिति के बैठक के बाद वित्त मंत्री ओपी चौधरी ह बताइन कि विधानसभा के कार्य मंत्रणा समिति में तय करे गे हे कि अवइया 9 फरवरी के 12:30 बजे बजट प्रस्तुत करे जाही। उनकर कहना रहिस हे कि ये बजट ऐतिहासिक होही, काबर कि एमा विकास के कतको नवा योजना ऊपर चर्चा होना हे। संगे संग तीसरा अनुपूरक बजट ला भी प्रस्तुत करे जाही। वित्त मंत्री ओपी चौधरी के कहना रहिस हे कि एमा जतका भी वित्तीय कार्य हे, ओकर संपादन होए के संगे संग प्रश्नकाल और दूसर गंभीर गतिविधि ऊपर भी चर्चा के संभावना हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा।